बीच में कई दिन अपना व्लॉग नहीं आया अर घरां बैठा बैठा बस मैं एक ए बात सोचण लाग रहा था, रे फेर आवांगे तेरी मरोड़ काढण फेसबुक, हमने एक बै फ्री हो लेण दे, हम फेर मचावांगे रोला रबदा, एक बै हमने घर का सामान ढो लेण दे। राम राम, स्वागत है तम सारयां का आज का नया व्लॉग में। अर इसतै पहला मैं अपना व्लॉग शुरू करूं, अपना सुलटा हाथ का अंगूठा तैयार कर लो, शेयर करण खातर कमी नहीं होणी चाहिए। रात नै तो मैं तोला ही सो गया था, जो मेरा काम था वो मैं कर नहीं पाया, ज्यां तै आज सवेरे मैं तोला उठ्या अर फटाफट मन्नै अपना काम निपटा दिया। अर मन्नै तो मेरा काम निपटाया था, इतनी हाण में भागवान डॉक्टर सोनिया बोली, "योगा क्लास में कोन जाणा के?" मखा इब यू योगा क्लास आला छेड़ा छेड़ ए दिया तो जाणा तो पड़ेगा, इसमें तो दो राय कुछ है कोनी। फटाफट तैयार हो ले, चल चालांगे योगा क्लास में। योगा क्लास में जाके आज मेरा कुछ खास जी सा कोनी कर रहा था योगा करण का। मखा डॉक्टर सोनिया जी आप कर ल्यो, मैं तो अपना बैठ कर राम के नाम ले लूंगा, प्राणायाम कर लूंगा। लेकिन डॉक्टर सोनिया में तो आज इतनी घणी एनर्जी थी, इतनी घणी फुर्ती आ रही थी, मखा आज इतने जोर कड़े तै ल्याई है तू, इतनी मुश्किल मुश्किल योगा 1-1 मिनट में लाग रही है करण। अपनी 1 घंटा की योगा क्लास करके सीधे मामा के घर आ आंदे डॉक्टर सोनिया ने तो कपड़े सुखाणे शुरू कर दिए, जो आज इसने सवेरे बखते धो दिए थे। घर के सारे काम निपटा के मैं अर डॉक्टर सोनिया चाल पड़े क्लिनिक पर। आज क्लिनिक पर हमने स्पेशली बुला रखा था एक इंटीरियर डिजाइनर। पिछले व्लॉगां में तो तमने देख्या ही होगा कि हम अपना क्लिनिक शिफ्ट करां हां, तो स्पेशल डिजाइन करवाण खातर हमने यो भाई की ड्यूटी लगाई है कि भाई बढ़िया सा एक इंटीरियर डिजाइन करके दे दे हमने। भाई ने कई ढाल के एक तै एक बढ़िया डिजाइन दिखाए अर अपना डिजाइन फाइनल करके हम आगे घरां। घरां आके लाग रहे थे चाचा होर की बाट देखण, घंटी बाजी, हमने तो न्यू लाग्या कि भाई चाचा चाची आगे, लेकिन ये आए थे आनंद अर छोटा मोहित। अर इन दोनुआं के पाछे पाछे चाचा चाची भी आगे। बहुत घणी हाण की बाट देखण लाग रहे थे हम, कुई आवेंगे। सबतै पहला तो चाचा चाची की राम राम श्याम श्याम करी अर पुच्ची तो भाई बहुते घणा खुश हो जे है चाचा चाची ने देख के। खुश होवे भी क्यों कोनी, पुच्ची ने सबतै पहला चाचा ही लेके आया था रोहतक तै। 3-4 दिन शुरू के तो पुच्ची चाचा होर के धोरै रह्या था। तमने बेरा ए है कि वो हारमोनियम फंस रहा है मेरे। मन्नै तो कोई भी नया आदमी पै जे तो उसने दिखाऊं बजा के, मखा देखो मन्नै यू नया नया बजाणा सीख्या है। सोनिया ने फटाफट चाचा चाची खातर बणा दी एक कसूती जमा कड़कदार चाय। दो घूंट तो मन्नै भी पी के देखी थी, मजा ही आ गया पी के। चा चू पी के सारे जणे चाल पड़े आनंद होर का घर काणी। अर सारयां ने न्यू डिसाइड करया कि भाई पैरे चालांगे, लेकिन बरसात की वजह तै कसूता चिक्कड़ हो रहा था राह में। अर जैसे ही बड़ां हां आनंद का घरां तो चाची ने दिख जाए गुलाब का फूल, सूंघ के देखे तो उसमें जमा खुशबू कोनी आई। चाची भी बोली, "इब तो बेरा नी किसे फूल लागण लागे, इनमें तो खुशबू भी नहीं रही।" आनंद लेकर आ रहा था पाइनएप्पल, बोल्या, "मैं तम सारयां ने पाइनएप्पल का जूस प्याऊंगा।" लेकिन सोनिया अर चाची बोली, "एक बार हम नया घर में जा आवां, फेर आके पीवांगे।" सोनिया अर चाची ने ठाई स्कूटी अर सोनिया बोली, "मैं चलाऊंगी स्कूटी, चाची तू पाछे बैठ।" चाची बोली, "तू मन्नै गेर मत दिए, मन्नै थोड़ा सा डर लाग्या करे।" बैठदे स्कूटी पे सोनिया ने तो ऐसे कान मरोड़े स्कूटी के अर फटाफट पहुंच गए नया मकान में। देख के चाची खुश होई, बोली, "यो तो बहुत बढ़िया लाग गया मन्नै।" चाची ने घणी सारी बातां तै फालतू मतलब कोनी होया करता। चाची तो बस एक ए बात तै मतलब राख्या करे, रसोई तै। भाज भाज के चाची ने तो रसोई की ये सारी अलमारी सी खोल खोल के देखी। अर चाची ने कर दिया डन, बोली, "एक नंबर का मकान है इब आपां एक काम करांगे, इसने आज ए शिफ्ट करांगे, तड़कै तो बार हो जाएगा, बार आला दिन सामान नहीं टेक्या करदे नया घर में।" इतने सोनिया अर चाची घरां आवे तो इनती आगे पावे बहुत ही प्यारे भाई बैठे जो पूरी फैमिली के गैल रह रहे थे। बोले, "जी थारी सारी वीडियो देख्या करां अर बहुत बढ़िया लागे है हमने।" सामान शिफ्ट करण खातर हम सारे इकट्ठे हो लिए थे, लेकिन मेरे दिमाग में एक ए बात चल रही थी, रात ने कुकर इतना सामान शिफ्ट करांगे। फेर हमने डिसाइड करया कि बाहर ने कोनी टेकदे होगे सामान, थोड़ा सा आज टेक के सोण कर ल्यो, बाकी तड़के ने टेक ल्यांगे। मैं तो इसी इसी बातां में घणा सा विश्वास करया कोनी करता। आप भी कमेंट करके बता दियो भाई, बार इतवार किमे फर्क पड़े है के कड़िया सामान टेकण में नया घर में। अर म्हारी प्यारी अंजू ढुल भी पहुंच गई थी। जैसे ही बेरा पाट्या के चाचा चाची आ रे हैं अर आज सामान भी शिफ्ट करणा, बोली, "मैं कुछ ना कुछ तो हेल्प कर ए देऊंगी।" चाची बोली, "एक काम करां, नया घर में सिर्फ आपां इब खाण का सामान ले चालां, सिलेंडर ले चालां अर ओड़ै मिट्ठा बणा के सोण कर द्यांगे, भगवान का आशीर्वाद ले ल्यांगे।" मखा या बात भी ठीक है, बाकी जुकर तमने ठीक लागे न्यू कर ल्यो, सामान तो सारा ही लेके जाणा, आज नहीं तो तड़के। अंजू तै टाटा बाय करके चाल पड़े हम सीधा आनंद होर के घरां। ओड़ै म्हारा दूध धरया था, मखा या बोतल फटाफट पकड़ा द्यो, हम बाहर खड़े हां। दूध अर रसोई का सामान लेके हम लिकड़े थे, इतनी हाण में फाटक बंद होगी। मखा भाई यो तो रासा ही रहेगा फाटक आला तो आण जाण में। पूरी 15 मिनट पाछे या फाटक खुली। मखा भाई या तो टेम देखणा पड़ेगा रेल का, न्यू तो काम कोन चाले, नहीं तो सारी हाण फाटक ए बंद पावेगी आपां ने तो। सोनिया नीचे तै ठा के ल्याई यो सिलेंडर। मखा बहुते भारी सौदा ठा के ल्याई तू तो, तन्नै तो इनाम मिलणा चाहिए। सोनिया ने कर दिया गैस चालू अर उस पर टेक लिया यो टोपिया अर फेर सेटिंग सी नहीं बणी। मखा नीचे टेक के फेर बणाइयो इसमें खीर बणाओ तो। दूध ताता होणा टेक दिया था। इतनी देर में मैं सारे बटन बुटन दबा के देखूं था, मन्ने दिखी एलईडी पैनल। मखा, सोनिया, इस पे के लगाओगे, अपणे पे तो भाई एलईडी भी कोनी। मखा, ले आवां, एक काम करां, यू खर्चा भी होणे दे इब तो। अर चाची नै तो रसोई तै न्यारा कुछ दिखे ही कोन था, अड़े हला हला के देखे थी सारी चीजां नै, बोली, यो देख, यो बढ़िया है, या न्यू होणी चाहिए थी। मखा, चाची, इस रसोई तै बाहर भी लिकड़ दे। दूध ताता हो लिया था अर फेर गेर दी इसमें ये सींक सी। पहलां तो लुगाई भाई ये शाही आपे तोड़ लिया करदी, आपे बणा लिया करदी, लेकिन इब तो ये भी पन्नियां में पैक हो कै आण लाग गी, लेकिन इनमें वो मजा कोनी जो पहलड़ियां में आए करदा। एक दो चम्मच मीठा गेरे पाछे थोड़ी ए देर में अपणी ये शाही तैयार होगी थी, जिसनै आजकल सेवियां भी कहवै हैं। सबतै पहलां तो एक कटोरी अपणे पितरां की, अपणे भगवानां की, देवी देवतां की काढ़ के भगवान कै आगै धोक मारी अर भगवान तै प्रार्थना करी है कि जितना बढ़िया म्हारा खातर वो घर रह्या, यो भी उतना ही बढ़िया रहिए अर सुख शांति न्यूए बणी रहियो हमेशा। उल्टे घरां कानी आए तो चाचा, बाबा अर छोटला मोहित हमनै गाल में घूमदे पाए। चाचा और बोले के बहुत हाण लगा दी, हम तो बहुत हाण के बाट देखण लाग रहे थे, हम तो थक लिए थे बाट देख देख के, ज्यांतै गाल में घूमण लाग रहे थे। चाचा और नै टाटा बाय बाय करके हम घरां पहुंचे। मैं तो सोण की तैयारी कर रहा था, इतनी देर में चाची नै अर सोनिया नै खोल लिया यो बेड। मखा, मैं सोऊंगा कड़ै, तम इब क्यूं खोलो हो इसनै? लेकिन इनती सोण साण की कोई परवाह नहीं करी, बोले, हम तो अपणा जितना भी बेड का सामान है इब पैक करके गठड़ी बांध के धरांगे, ताकि तोळा सामान शिफ्ट हो जाए। मन्नै तो खा राख्या था घणा राशन, तो मन्नै तो कसूती नींद आवै थी, लेकिन के करूं, आज तो यो कसूता ए रासा छेड़ दिया इनती रात नै। थोड़ी हाण तो मन्नै बहुत कोशिश करी मेरी नींद कंट्रोल करण की, लेकिन आखिरी में मेरे पै डट्या नहीं गया, मैं तो लेट गया। मखा, मन्नै तो आड़े सो लेण दो, मेरे पै कोनी जाग्या जावै इब रात नै। इन दोनुआं नै मेरे ऊपर माड़ी सी भी दया नहीं आई, सिर्फ एक या गठड़ी बांधण खातर इनती मैं काची नींद ठा दिया। मेरे भी सोण की तोड़ लाग रही थी, तो फटाफट मन्नै या गठड़ी बंधवाई अर मैं तो सो गया। मखा, इब कर ल्यो तमनै जो करणा है। सवेरे उठ्या तो देख्या सोनिया रोण लाग रही थी अर परल परल आंसू पड़ण लाग रहे थे। मखा, इसके के हो गया इब सवेरे सवेरे? बोली, कुछ कोनी, बस यो घर छोड़ के दूसरा घर में जांदे होणे मैं थोड़ी सी इमोशनल होगी, ज्यांतै रोणा आ गया। मखा, इतनी तो तू जद भी कोनी रोई थी, जद तू फुल्लां आली गाड़ी में बैठ के भिवानी तै कैथल आई थी। थोड़ी देर रो रा के सोनिया का हो गया जी हल्का अर लाग गी अपणा काम में। फटाफट पहलां तो इसनै कपड़े कापड़े धोए, बोली, ओड़ै जाके कोनी धोऊं, आड़े धो के लेके जाऊंगी। अर आज सवेरे की चा बणाण की जो ड्यूटी थी, वा थी चाची की। सारे जणे आड़े इकट्ठे हो लिए थे, आनंद, चाचा, छोटा मोहित, मैं, सारे आड़े थे आज सवेरे सवेरे। इतनी हाण में मन्नै दिख गया यो हारमोनियम धरया। मैं मखा, तमनै एक गाणा सुणाऊं के? सारे नाट के, बोल्या, रहण दे, हमनै कोनी सुणना। अर फेर शुरू होया वो महाभारत आला दौर, जो आज पूरा दिन चालणा था। सबतै पहलां सामान पैक करणा शुरू करया रसोई का। रसोई का सामान काढदे काढदे सोनिया नै पै गए ये चश्मे। ये चश्मे म्हारे ओड़ै वृंदावन होली पै जा रहे थे, जद खराब होए थे। सामान शिफ्ट करण कै गैल गैल रोटियां का भी तो जुगाड़ करणा था, तो सोनिया गेल्यां लागी अपणी पालक काटण, बोली, मैं तमनै पालक की स्मूदी बणा दूंगी, वा मेरी घणी फेवरेट है। अर दूसरी साइड आलू उबलणे टेक रखे थे अर गेल्यां टेक रखी थी आंवला की चटणी। चाची लाग रही थी आंवला की चटणी बणाण, बोली, इतनी बढ़िया चटणी बणा के खुआ दूंगी, तमनै कदे जिंदगी में कोनी खाई होगी। आज अपणे कुक को आपां नै स्पेशल बता दिया था कि आज का दिन जो हम यो घर छोड़ के आड़ै तै दूसरा में जावां हां, तो आलू के परोंठे खा के जावांगे। सोनिया अर चाची नै बहुत घणा सामान की गठड़ी बांध बांध के धर री थी अर मैं लाग रहा था उनती नीचे पहुंचाण। मखा, आगे फेर पैक करांगे इनती इकट्ठा, एक बार नीचे तो पहुंचा दूं सारा सामान नै। अर तले खड़ी थी चाचा आली इनोवा, मैं तो ऊपर तै ल्याऊं सामान की गठड़ी अर दूं इनोवा में टेक दूं। मखा, बड्डी गाड़ी होण का कुछ तो फायदा ठाणा चाहिए, आधा सामान तो अपणा इसे में चल्या जावैगा। अर प्यारी बेबे अंजू भी आ जाए, बोली, किमे तो थारी हेल्प करवावेगी। अर ये लाग रहे थे सारा सामान अलमारी में तै काढण, तो सोनिया नै एक नोटां की गड्डी सी पावै। मखा, ये नोट तो मेरे हैं, मैं धर के भूल रहा हूँ। सोनिया बोली, झूठ मत बोल्या कर इतनी घणी। एक या चीज तो मन्नै घणी ए बार नोटिस करी है भाई, लुगाई के करै हैं, थोड़े थोड़े रुपये उरान परान बोच के कदे कोई सी अलमारी में, कदे कोई सी अलमारी में इनती धरे राखे हैं लको के। एक एक करके सारा सामान पैक होण लाग रहा था। मैं बोल्या मोहित तै, मखा, एक काम कर, पहलां पेट पूजा फेर काम दूजा, एक जोटा तो आपां परोंठे खाण का मार ल्यां, फेर देखांगे और काम नै। सोनिया अर छोटला मोहित नै तो क्लिनिक भी जाणा था। मखा, सोनिया तू भी फटाफट खा ले, हम आप देख ल्यांगे सारा सौदा नै। रोटी खा के जब सोनिया नै अपणे जूते काढणे शुरू करे तो देखदे देखदे एक यू बड़ा ए बोरा भर गया। मखा, इतने जूत्यां का तू के करे, अर कड़ै लको रही थी इतने जूते? सोनिया बोली, ये तो मेरा पैरण का जी कोनी करदा, जी उतर रहा है, और ल्याणे पड़ेंगे, इनमें काम कोनी चालदा। मखा, भाई थारै भी कुछ कोनी हो सकदा, इतने सूट, इतने जूते अर फेर भी थारा जी नी भरदा। सोनिया अर छोटला मोहित पहुंचे हैं क्लिनिक पर, बहुत घणी अपॉइंटमेंट थी आज तो। अर मैं, चाची अर चाचा और लाग रहे थे आड़ै सामान ढोण, अर म्हारी तो सामान ढो ढो के जमा बुरी हालत हो ली थी, गोडे टूट लिए थे, जमा तिस लाग रही थी, जमा बुरा हाल हो लिया था। लेकिन हमनै भी भाई जमा माड़ी सी भी हिम्मत नी हारी, हमनै सोच राख्या था कि आज नी होया तो तड़के नै फेर सारा दिन न्यूए रैली लिकड़ेगी। मन्नै चाची तै कह दिया था, मखा, चाची, मैं सारा रसोई का सामान ल्या ल्या के तन्नै देंदा रहूंगा अर तू सारा का सारा एक बार जचा दे। जचाणा घणा जरूरी है, खिंडाण में तो घणा टेम कोनी लागदा, जचाण में घणा लागै है। पैड़ियां में को ऊपर नीचे, ऊपर नीचे गेड़े मार के भाई मेरी तो जमा पट भर ली थी। मखा थोड़ा सा एड़ा लेट के थोड़ा सा अपना नॉर्मल कर लूं, फिर ल्याऊंगा दूसरा गेड़ा। और चाचा तो बीच में 1 घंटा का नैप भी ले गया, सोण का जोटा मार गया, एड़ा पड़्या पड़्या लग रहा था ऑर्डर देण कि भाई न्यू नहीं करना चाहिए, न्यू गलत जचा दिया। मखा चाचा तू एक काम कर, थोड़ी देर सोए ले तो बढ़िया है। अपना थोड़ा बहुत काम खत्म होया था, इतने में सोनिया का फोन आ गया, बोली मैं फ्री होई हूँ, तम एक काम करो, थोड़ी देर खातर आड़ा आ जाओ अपना क्लिनिक पे। और क्लिनिक पे आंदे सोनिया बोली, चाचा आ जाओ, आपका हाइड्रा फेशियल करती हूँ। तो चाची बोली, ना ना तू रहण दे, इसका मत करे, ये तो पहला भी करवा गया, मेरा कर दो। लेकिन चाचा ने चाची की एक भी नहीं चालण दी। चाचा बोल्या, ना ना, हाइड्रा फेशियल तो मैं करवाऊंगा। पिछली बार जब हाइड्रा फेशियल करवा के गया था तो हिसार में बहुत घणे लोगां ने टोक्या। मैं बोल्या, बहुते ग्लो आ रहा है तेरा मुंह पे तो। अरे एक बार और हाइड्रा फेशियल करवा लिया तो भाई मैं सलमान खान ने भी फेल कर दूंगा, मैं भी फिल्मां में आण लाग जाऊंगा। इतना ग्लोइंग चेहरा देख के कोई ना कोई डायरेक्टर प्रोड्यूसर मन्ने अपनी फिल्म में ले ही लेगा। और तमने भी अगर किसे ने भाई हाइड्रा फेशियल करवाणा हो, किसे का ब्याह ब्यूह होवा लाग रहा हो तो करवा सके है अपना क्लिनिक पे। करीब तो करवा चौथ तक बढ़िया ऑफर भी चल रहा है हाइड्रा फेशियल पे। हाइड्रा फेशियल करवा के उठदे चाचा ने सबसे पहला ये काले चश्मे लगाए और चाची कानी आंगली करके न्यू बोल्या, बता तने कौन कहे बहू काले की। क्लिनिक पे ते फ्री होके हम सारे जने चाल पड़े घरां, और घरां जांदे हमने बुला लिया यो मोटरसाइकिल वाली जो रिक्शा चल रही है आजकल। हमने कहा था, मखा भाई म्हारा घणा सामान कोनी, थोड़ा ही सामान लेके जाणा है, इसे में चल जाएगा म्हारा काम। तो दिन में मन्ने तो बहुत गेड़े मारे थे जब ये सारे जने क्लिनिक पे थे। इब बारी आई थी छोटला मोहित की और आनंद की, एड़े सारा सामान ढोण की। बाबा ने और छोटला मोहित ने एक एक करके गठड़ी कुया सर पर टेकी, कुया घिसराई और सारा सामान नीचे तार दिया। मोटा मोटा जितना भी सामान था, जैसे कि भाई म्हारी अलमारी, कूलर, मेज, जिस तरह का जितना सामान था वो सारा का सारा हमने इस रिक्शा में टेक दिया। और जब आपां मकान शिफ्ट करण लागा, जद बेरा पटा आपां ने कि आपां ने घरां कितना घणा सामान इकट्ठा कर रख्या है जो कदे काम में कोनी आंदा। एक एक करके सारा सामान म्हारा नया घर में आ गया था। एड़ा आंदे मन्ने जिम्मेवारी ली पर्दे लगाण की। मखा ल्यो मैं सबतै पहला तो पर्दे लगा दूं, मखा न्यू फीलिंग सी कोनी आंदी नया घर आली फिर पर्दे बिना तो। सोनिया और चाची लागी अपने कपड़े सेट करण अलमारी में, बोली इतने ये कपड़े सेट कोनी होवा, इतने यू सारा घर न्यू ए बिखरा रहेगा। सबतै पहला तो ये कपड़े धरने जरूरी हैं और ये भुंडे भी हो जाएंगे, मैले भी हो जाएंगे, फिर धोने भी पड़ जाएंगे, तो पहला इन्हें ही धरांगे आपां। सोनिया और ने जमा सारे कपड़े सेट कर दिए थे और फिर मन्ने जब अलमारी कानी देख्या तो चौगरदे सोनिया के सोनिया के कपड़े दिखे थे दोनों अलमारियां में। मेरे कपड़े तो चार पांच थे और वह भी एक कूण में लगा रखे थे। इतनी ही देर में सोनिया एक मिठाई का डब्बा लेकर आवा। मखा यो किसने दिया? बोले ये जो अपने ओनर है ना, ये दे के गए हैं। बोले अपने नए घर की शुरुआत मीठे के साथ करनी चाहिए। मखा ये तो भाई घणे खूब आदमी है, इन तीनों बताया जाए कि भाई रोज सवेरे की शुरुआत मीठा तै करनी चाहिए, सवेरे सवेरे पहुंचा दिया करो एक डब्बा म्हारे, मजा आ जाएगा जमा। जब एक पीस बर्फी का खाया, जब जाके मन्ने शांति मिली। मखा ले भाई, मेरा तो आज का दिन ही पूरा होया है, नहीं सारा ही दिन अधूरा अधूरा सा लागे था। अपना सारा काम निपटा के, नहा धो के हम चाल पड़े आनंद और का घर कानी, क्योंकि इनते दूध की बोतल देनी थी। एसी म्हारे लागे कोन थे, रात तो गर्मी भी बहुत घणी हो रही थी, तो हमने डिसाइड करया कि आपां पुराना घर में सोवांगे। ऊं तो हम रोटी रात ने कदे कदे खाया करा, लेकिन आज तो बहुत घणा काम कर रहा था, तो कसूती भूख लाग रही थी। मन्ने तो कह दिया था बिना रोटी खाए मन्ने तो नींद आवे आवे कोनी, आज फटाफट कड़िया रोटी खाण चालो। मन्ने तो जमा घणी करड़ी भूख लाग रही थी, तो जोश जोश में मन्ने घणा ही ऑर्डर दे दिया। मखा भाई जो सबतै तोला ल्या सकै पहला तो वो ही ले आ। अर तम के टुकर टुकर लाग रहे हो व्लॉग ने देखण को, लाइक कमेंट शेयर करो। मैं तो थक रहा हूँ, इतना घणा काम करे, अब रोटी तो आराम तै खा लेण द्यो मन्ने। आज का व्लॉग आड़े खत्म करांगे, तड़के मिलांगे इसका सेकंड पार्ट लेकर। कमेंट में लिख दियो, बोलो शंकर भगवान की जय।